सेवालाल भगवान की जय। बोल भवानी की जय। हा, आज कॅसेटेर याडी नती, पुनस्तीरे निमित्तेती ई कॅसेट करे माई छ, कॅसेट करेवाळो रोहिदासजी महाराज, खामलवाडी, जिलकरी मंडळ, उमेश पवार, देवीदास भिक्का राठोड, अरुण काशीराम राठोड, कातरवाडी, प्रल्हाद नानू राठोड, खामलवाडी, निलेश दिलसिंग आडे, खामलवाडी, दयाराम भिका राठोड, खामलवाडी, गजानंद तुकाराम पवार, राहणार मोवा। और साथोसाथ हमेन साथ देवाळ विशाल महाराज, राहणार मोवा, गजानन चव्हाण, राहणार मोवा, माणिक महाराज, राहणार मोवा, श्याम देवसिंग राठोड, ये नती याडीरो पोतो, राहणार खामलवाडी, हमारे साइटेम बेटो जको गजानन पवारेरो समधी सुंदरसिंग राठोड हिवणी, ये हमारे उजवे साइटेम बेटो जको विजू सुदाम पवार, एसे हम आज नती याडीरे पुण्यतिथी निमित्तेती आता कॅसेट करे माई छ, यूट्यूब करे माई छ, यूट्यूब करेवाळो दिनेश जाधव, राहणार पुसद, बापू टीव्ही वाळो, ई हमार सेर परिचय देवाळो से हमेर देशे माई ई भजनेरो छंद लगायो हमारो गुरुदेव बाबूलालजी महाराज, ओंदुर आशीर्वादेती कॅसेट करे माई छ। आणि कॅसेट किदे आपण गजानन तुकाराम पवार, राहणार रामनगर, हे जागे पर या हे मोवा माई आपण ई कॅसेट किदे छा, याडी नतीरो आशीर्वाद लेताणीन कॅसेट करेर कारण याडी नतीर 33वी पुण्यतिथी। ई पुण्यतिथी खूब घडन आई, कारण की 1 मापे कंती सुरुवात किदे छा तो आज अन्नदान खूब मोटो वेरो छ, पोताती क्विंटलेती अन्नदान वेरो छ। अन्नदान करे सारू ओन कोई भाग्य लागच, ओन कोई काहीतरी सतवंत लागच। तो करताणी ये जागे पर आपण कॅसेट किदे छा, आणि आव लगेच भजनेन सुरुवात करे छा। मारू भयाली मावे। हाक मारू भरोसण मावे। भाया तारे घर पाणी। ए भरोसा। आज सेवाभाया तारे घर पाणी। नती याडी रे कारण म तो वनवासी वेगो जुरिया। ये नती माता रे कारण म तो वनवासी वेगो। धन्य केलू रे नती याडीन, 33 पुण्यतिथि बेन। घणे पुनवान याडी जवेन। ओ नामेरो अन रे दान। वीरो मुवा नगरी म नती याडी रे। ए नती माता रे कारण म तो वनवास बन गो। नती मातारो इतिहास भेन घणो मोटो दिसारोच आन। आणि ये नती याडीरो इतिहास असो देखा करन के। कसो बाबू? जना जेमला चव्हाणेर घर भेन। वा, वा, वा। ऊ तो कुंवार वेती रे बेन। नानक्यापणे म र वोन। हा, हा। कालेरिया बीमारी जयान। आई। कालेरिया बीमारी केन कच? केन कच बाबू, झाड उलटी वाळेन कच काय? हा। हावा। एकेमेकेन बोलेन जायनी जन। ओस बीमारी आवगी ती वोन। आई, आई। अन ऊ बीमारी याडी मर्या मारच। हाव। कालेरिया बीमारी? हा, याडी मर्या मारच। जना। हाव। लोक केरे मरगी र बेन। हाव रे, हाव। मरगी केना के? केना के? जना। हाव। ले जान जेमला चव्हाण वोन। हा। रामा भगत वेतो रे जन। गणू नायके रे उंदरे टांडेमा। हावा, हावा। ओरकन ले जान पाड दिने। पाडे, पाडे। आणि बीमारी मरगी के लागू आब। हावा नी। वदन? हा। असो साधु देख भगवान। वा, वा, वा। देवीरो भगत जवेन। हा। अस शक्ती दिनो र जवोन। मारे याडी रे कारण म तो वनवास। नती माता रे कारण म तो वनवास बन गोतो। रामा भगत देख र बेन। देवीरो भगत वेतो जन। रामा भगत याडी मर्या मारो भगत र। वेतो, वेतो वा। कोनी काय? हावा। जना। हा। ई वदन जेमला चव्हाण ओरकन झल्लेगो। झल्लेगो, झल्लेगो। लेजार बाद में मरगी के ताणीन। हाव। वोन दिकाळो छे पर हात मात तरी फेर। हा, देवेकन दरबार पाड दिनो बा। वदन। एक। मुंडो काढन देखो र वोन। हाव। रामा भगत मुंडो काढन देखते बराबर। देखो, हाव। हा, वोन काई देवी शक्ती र काई न। हाव नी। पण वदन काई को? काई को बाबू? बोले लागो जेमला चव्हाणेन। काई, हा। एक झटकेरो वावडीरो पाणी तू लान। लाख लागो पाणी येना। येन जीवदान दूचू र भेन। मारे नती याडी रे कारण म तो वनवास मागो। नती माता रे कारण म तो वनवास बन गोतो। एक झटकेरो पाणी जलान। रामा भगत लेलो हाते। लिदो, लिदो। झारी भर लिदो देख वजन। शाबास। तीन थाप मारो न ती याडीन। हा। अन स्वर्गेर नींद लागी ती। लागी ती, लागी ती, वा। थाप मारते बराबर। हाव। नींद जगाडो साधु वो दन। जगाडो। देवी शक्ती भरागी र वोमा। अरे हा। न ती मातारे आंख। न ती मातारे आंख। उठन बेटो किदो मारी याडीन। उठन बेटो करारो। साधु मारो जो। जय जय शक्ती केताणी रामा भगत। हाव। तीन थाप मारो। मारो, मारो। न ती याडी नींद जागी। जागी, जागी बा। जागताणी देखेन लगी। देखेन लग जाओ। वो दन। हा। जेमला चव्हाण। हाव। क्रोधेम आवगो। आयो, आयो। कारण की एकुलती एक पेल बेटी रो। हाव नी। एकुलती एक? एक पेल बेटी रो। न ती याडी पेल बेटी रे। हाव। वटाताणी याडीन, न ती याडीन गोदे माई लेताणी वो दन अन ढळहाळ रोयो बा। रोय लागो। रोय लागो। वो दन तो कोण मरणेरो रोवणो रे। हाव नी। पण उठन याडी वेते बराबर। ठीक। क्रोधेरो रोवणो आवगो। आयो, आयो बा। हन वो दन रामा भगत हात फेरताणी। हा। जोक लागो एन देवी शक्ती छ। देवी शक्ती छ कल हवे। आशीर्वाद मळगो। मळो, मळो बा। अन ऊज आशीर्वाद ओर अबेताणू काम छ। काम पडरो छ बा। कोनी काय? हाव। अन ऊ काम पडो जो कोण पडो आते ती आंगे ऊ देवी वरे सोबते मत छ। छ, छ बा। आंगे पाचे माई। हाव। याडी मर्यामा न ती याडीन साथ देरी छ। देरी छ, देरी छ। देर बाद में। काई? आंगे काई घटना काई नाही। को बाबू? जना। हा। एक दन अस वेळ आवगी। कस बाबू? संसारीन थाटताणी। हाव नी। न ती याडी। हा। पाच बेटी दी बेटारो संसार थाटी। थाटी, थाटी बा। पाच बेटी। हा, एक दी बेटा। दी बेटारो संसार थाटताणी। थाटी बा। से नात्या पोतेन देख लीधी। देखी, देखी। पण समय खोटो आवगो। आवगो, आवगो बा। आयर बाद में। हा। एक दन वेळ बिकट आवगी। आवगी, आवगी बा। जरा। हा। आ वो वेळे पर या याडीन उजी मरण आयर टाइमे पर या। काई छ बाबू? आज सवारे कोई मरच, मरच न ती याडीन केरे। हाव। वो दन? हा। मालम वेगोच रामा भगतेन, मालम वेगोच रो। साधु। साधु महाराज। मालम ज वेगो गणू नायकेरे टांडेती पगेती चलो आरो छ रामनगरेम आन याडीन देखे लागो बा। देखे लागो। देखे न लागो छ न ती याडीन। देखे न लागो छ रो। साधु। साधु महाराज। आवडा मोटो कोई इतिहास म केरो, ई डोकरी हानू पावच का? हाव। ई सेरो काम झोके झोके करच कुकाई? कुकाई करच बा। पण हाव। ओर बुडका माईती जर देखे। हाव। याडी मर्यामार साथ छ। छ, छ। याडी मर्यामा ओरे सोबतेम छ। छ, छ। पछ ये शेवटेरे सणे पर या याडीरो मरण आवगो। आयो, आयो। रामा भक्तेन मालम वेगो। वेगो, वेगो बा। न ती याडीन बोलेन आयो। हा, हाव नी। आयर बाद में काय वेगो से बा? बाई पोरी ओरी छोरी छारी बेटी छ। हाव। बोलेरो जबाब बंद वेगी। वेगी, वेगी। नती याडी? हा, बोलेर जबाब बंद वेगी। बंद वेगी, ये बोलरी छ वन कटाळो आरो छ। हाव। उ केरी छ मोती बोलो मत। बोलो मत। शेवटेर छणे हुडद दाटच, हा, बोले ताकत रेनी। तो वदन। हाव। रामा भगत ओसी वेळेन आव जावच। आयो, आयो बा। आयर बाद में हुबरगो। हुबरो। अन बोलो। बोलो बा। नत्ती। हा। नत्ती। म कोण छू? हा, ओळख कलागो मन। येरो ध्यान छेनी। हा, हा। वदन बोलेन ताकत छेनी। छेनी, छेनी बा। तरी पण ओर भक्तेन, हाव। ओर साधून बोले सारू। वदन नत्ती याडी। हा। बोबडी बोली ती बोली। बोली, बोली बा। वदन काई की? काई की बा वो? ओर नाम रामा भगत रदे। हाव। पण सामराव भगत। हा। सामा भगत। हाव। सामराव भगत। हाव। तीन वेळा की। हमा भगत। हाव। हमा भगत। हा। म्हणजे पण रामा भगत आरो कोनी। आरो कोनी। हमा भगत। हाव नी तो। हनु केता केता। हा। वदन याडी। काई की? पराण छोड दिनी मारी याडी हो, पराण छोड दरो। नादा मारेलो। ये छोटी छोटी कानी माई। हाव। थोडसे के वेळे माई, थोडे वर जत्रा जत्रा वर आपणेन माहिती तो कोण केन बतावा। हाव। आची आची कानी वदन। हा। बडे सुंदरेती गाव छ। गाई गाई बाबू। हान वदन मालम वेगो। वेगो, वेगो। काई वेगो? काई, हा। मरताणी काई दन जाव। हाव। जार बाद में काई को बा? ए याडीरे 33 पुण्यतिथी म्हणजे हा। पहिली पुण्यतिथी कंती गिलासे कंती सुरुवात कीदे, एक गिलास दाळ। हाव, हा। घरे घरे माई। हाव नी। हनु करता करता बढता बढता बढता। बडगी बा। बडगी। हाव। पण एक वेळा आज घटना वेगी। चल बाबू। याडी वावरे माई मुकमटी छ। हाव। मुकमटी रेर बाद में ओर तेरवी टाइमेन आपण निवद ले जावचा। हाव नी, हा, हा। हा, पुण्यतिथी। हा। पुण्यतिथी आव। आव। ओर निवद ले जाव। ले जाव, ले जाव। वो वेळे प्रिया। हाव। काई घटना घडी? काई घडी बाबू? पेल घटना। हा, काई छको? हा। ए भेन भेन। हाव। से भेन भेनच आची, पण ये भेन आचीच। हा, पाच भेन नी। जना वो एकेमेकेन बोलीनी। हा, हा। ई आव की तो वो आव कोनी। हाव नी। पच। हा। ई हमा घरे रच नानकी। हा। सुबरीबाई। हाव नी। ई जो को खामुलवाडी तीच। गपचक, गपचक आई। आई। हाव। याडी निवद लाई। हा, लाई, लाई। लाई तो लाई, रंगीला ओळणी चाव। हाव नी। रंगीला ओळणी? लाई। लाई नु याडी नती याडीन ढाक दिनी। ढाकी, ढाकी वा। पच बाद में घरेवाळ लोक आरे देखताणी चले गई, ओळणी कोण ढाको, ओळणी कोण, बस मालम वेगो। मालम वेगो लगो। ई खामुलवाडी वाळ ढाक गी। हाव। पच? होटो निवद चढान आवच तीन दने माई, ओळणीन कुण लेगो वटान मालम छेनी अन वात करे लाग रे मातायो, वात। जना नवीन ओळणी निकळी ती रंगीला। हाव नी, रंगीला निकळी ती। कोनी काय? हाव। से बाई पोरी रंगीला मांग पच। हाव नी। पच रंगीला ओळणी ढाके। ढाके, ढाके। आप पुनस्ती चली गी। हाव। पण केनी तरी नजरेम पडगी। पडी जुये नी। आवो ओळणी देखन मन बदलगो आंगे वाळी। बदलो, बदलो। वटान झल्लेगी। झल्लेगी। येन बडी होशेती म ओढियू। हाव नी। पण लेगी। लेगी, लेगी। ले जार बाद में। काय बाबू? अन घरेर लोकून मालम वेगो। मालम वेगो। तीन दने ओळणी गायब वेगी। हाव। पण डोकरा तो बडो हाव। हुशार र। हाव। अन कडक बी र। हाव। ओन काई लाख रंग केते काई के लागो। हाव नी, कशेन लाई आता? अब लाई तो लाई। हा, होटो। ओन आछेती लेगे, बलाती लेगे, ई काई मालम। काई मालम बा। आछेती लेगेच कोनी के लागो, कोईतरी बला लोक। हा, लेगे। वटा लेगे, येर काईतरी साजर करच, येन के लागो भुतडी कन वटाडच, साईड टांडेन लगाव। लगाव, लगाव। असो विचार डोकरा करेन लगो। करेन लग जाव। हा, हामेन भांडेन लगो। हाव नी। पण याडी माई सत। सत र बा। सत जवे तो मारी याडी मा, सत जवे तो रो माता मारे। लागगी पछ ले जायेवाळे नींद अन कोनी लागे दिनी रे। माता यो कोनी। नींद कोनी लागे दिनी याडी ओन, नींद कोनी लागे यो। नाता मारे। सांझ पडी। हाव। की ओर नींद लागी की नती याडी ओर सपनेम जा। हाव, ओर छाती प आन बेस जाव। छाती बेस जाव। हाव, मार जर जर करना की ओन। किदी, किदी बा। जर जर करेर बाद में। हा। हा, बसारे वा। हा। सुबरीबाई, कोनी, वो भावेती लान धोकाडी पण ले जावाळेन काईच। हाव, रंगीला चकर। वो नानकी बेटी जू सेती आज ओढणी लावून करून रंगीला लाई। हाव। हा? शेऱ्यांग निवद भाव कोनी, शेऱ्यांग चढा घेऊ। चढाई। आवो ले जावाळेन भावेती ले जार। हाव। कोनी काय? हा। हा। तो ओढणी, हा, लेगी बाई। थांब, हाव। लेगी तो लेगी। लेगी, लेगी। पण रातभर ओन चेन पडे देनी। कोनी पडे दिनी बा। केन आंगेवाळी ले जायवाळी। हाव नी। और रातभर ओर सपनेम आव। दाब। सपनेम दाब। दाब ओन। पछ। हाव। बाईन चिंता वेगी। वेगी, वेगी। हुब सुकागी ओ दन याडी हो, हुब सुका जावयो। माता मावेलो। हुब सुकागी दनेन दन मोजे लाग। हाव। आवगी पछ दुसर ते। हाव, दुसर। पुनस्थिती। पुनस्थिती आवगी बा। कोनी काय? हाव नी। पुनस्थिती आयेर बाद में। खायेगो। आवू वाटच देखरी दन कना आव। हाव, दन कना आवच। आणि एन कना ले जाण वरवण दे दे। हा, वरवणली वतच मिळून लागत। हानु कुण केरी ले जा। हा, ले जायवाळ बाई। पछ। हाव। पुनस्थिती आवगी ये निवद ले जा रे। ले जा रे एवढी ती। आणि ऊ बाई काय किती ले जावा? हा? येंदुरे यांगांग ले जान मेली आऊ केरी। मेली, मेली केरन। पण कोईतरी देख ले वाटे पछ मेल दे। हाव नी। ये आरेचा हुडियांगे ती, हुडियांगे ती लान। येंदर हुडियांग वाटे प्रेम मेलगी। पछ। हा। सुदाम पोवार, गजू पोवार दोई बेटा निवद ले जाणी वदन अन चले जारे रे। माता यो चले जा। हातेम थाळी निवदेरन याडी कन जारे। चले जारे। आन आतेती ज्यादा ज्यादा थोडसे गेरोडे आतरी दूर रेवो। हाव नी। आन वंदूर ध्यान पडगो। पडो, पडो बा। ध्यान ज पडगो गजूरो, ध्यान पड जावरो। बाबू मारो। भिया थांब कला, कोई परगाळेर ओळणी आता दिकारीच। हाव। जणू क तू काई लगारो छी कला, काई हुये दुसरो। हा, दुसरोच कपडा पडो। कोनी, कोनी, ई ये गजुरो ध्यान र। हाव। इच्छ, इच्छ। हाव। वटा। वटाली दे। देखे। देखे लग जा। ओळणी, ओळणी। हाव। वस्त्र वस ओढे दिनी कोनी आंगे वाळे। हा। जस ढाकी वसज रे। हाव नी, कोर फकच पडी एरी। पछ? हा। वो ओळणीन घर लियाय। लाय, लाय बा। लायर बाद में डोकरान केन लग गे। हाव। ईज र कलागो नानकी बाईर ओळणी। हाव नी। पछी ओळणी लायर बाद में विचार करे लागो। करे लग जाओ। वो डोकरान कळगो, हुशार डोकरा। हा। हा, काईतरी जाणीक रो। जाणीक र। हाव नी। ही का लेगी धेर कला पण येन काई सक पाया कोनी। हा, हा। कोनी काय? हाव नी। पछ। हा। विचार करे लग गे। करे लग जाओ। जना। हा। नवीन भगत खामलवाडी म कतम सिंगेरो भगत श्री रामेर कन अन जान बोले लाग रे। माता यो बोले लागो। ओन जान पूछेन लगे, बापू। हाव। हानू हानू वात र। हाव। 12 मिना आगे ओळणी चढाय ते। चली गी ती कला। ओळणी वाटेती लेगे, बलायती लेगे, तो लान फेक गे। हाव, वाटे। ओळणी उजी होटो लिया। हाव नी। येरो काई कारण जको क। हा, तू क कला वो हमेन आब। पण ऊ बी देवीरो भगत र। र बारा। ऊ बी कालिका माता। मिनार आंगेर 12-12 वर्षेर वात को। हाव नी। कोनी काय? हाव। ऊ देवीन बोल मा। बोल कला वो। तो केन लगो। हाव। ऊ तमार डोकरी छे क लागो। आहा। कोईतरी एकांदी देव रूपी छे। हाव नी। अन ऊ काई तो पहिलो चमत्कार छे, असे कतराक चमत्कार विये। जेर काई अंदाज छे क लागो। पण अन ओर एक असो केनो छे। कसो? कि वो डोकरीन तम वावरे मत रकाडो। हाव नी। ओन घर लाव। हा। अन घर लातानी ओर मंदिर बांधो। बांधो कला। ओर सेवा करो क लागो, ऊ तमारो नाम करच। हा, तमेन पावच क लागो। ई वाट बतायो। बतायो श्री राम महाराज। कोनी काय? हाव। जना। हा। पछ ओर कनती नेम लिदे। लिदे, लिदे। कुणसो दन लिदे, तारीख लिदे। ले देवा। तरी डोकरा क हमारो। हाव। ससरो। हाव नी। अरे डोकरी मरगे जे मनक्यार मटी घर कसे लाव? बरोबर आहे, मनक्या होटो कसे लाव? अरे कोनी कोनी हानू हानू कोचू, हानू हानू वात छ, हानू हानू छ। हाव। पछी 12 मिनार ओळणी ओढे दिनी कोनी तो पछी केरो तो कोनी वात खरच। खरच छ कला। पछ ठीक छ। लिया। हाव नी। पण एक को लाव पूजा करो। हाव। तम सळोई करियो क लागो। हा। हा। हो सुदाम महाराजन को। हाव नी। मोटे बेटान। हा। तम लायो, तो ओर पूजा क लागो, तम सळोई मळोई करियो। हाव नी। ओर नारेजाच करजो। नारेजा करो कला। हम के काई वात हानू? हा। डोकरी डोकरार गोट रच। गोट रच। अरे ऊ तमार डोकरी छे। हाव। ऊ देव रूपी छे, ओर लार मर्यामा छे। हाव। वेगळी छे। हाव। हा, ओर क लागो प्रसाद नारेजा होच। नारेजाच बनावं लागच। जनाती। हा। ओर सांभळन डोकरी मट्टी। आता लियाय। तांडेम छे, घरेम छे, घरुड्यांग छे। हाव नी। कोनी काय? हा, हा। पछी परिचित वेगी। वेगी, वेगी। पछ। हा। आ वो कार्यांग बढे लाग। बढे लगे। कोनी काय? हाव नी। बढेन लगे। बढ़ते बढ़ते जा रे। बढ़ता बढ़ता। हाव। अशी घटना घडे लागी। घडे लग जाव। कोनी काय? हाव नी। पछ। एक। ना लेलो, लेलो रे नाती याडीरो नाम। लेलो। नाती मागे बाके मातारो नामेती आब दनिया आवो। नाती माता बाके मातारो। दुसरो वरो जे आपणेन कथा गायर छ। हाव। गुलाब पवार। हाव। खामलवाडी। हा। ओर भी घटना घडाई। घडाई, घडाई। कोनी काय? हा। ओर घटना घडाई। घडाई, घडाई। ओर नामेर दुवाती ओर बीमारी आछ वेगी। वेगी, वेगी बा। तिसर घटना। हा, हा। कताई। काळू श्यामदेव सिंगेर घरे। हा। श्यामदेव सिंगेन वात घडी। घडी, घडी। घडेर बाद में। हाय बाबा। आज भी ओर नामेती सवार ओर बलिदान छे। हा, बलिदान करणूच लागच। कोनी काय? हाव नी। चमत्कार बताव नी तो। बताव तो नाही तर हो ना। आणि डोकरी अस जे मानजेन घणोच पकडच। हा, खूपच पकडच। आणि ओर कार्यही करच बे ना। करच, करच। कोनी काय? हाव। हा। महाराजांनी पकडनच। पकडनच, पकडनच। वा, वा, वा। पण महाराज जो कोण खूपच मोठो बंडा मेल मेलो छ। मार बंडा काई कारणा की तो ओर मोठो झंडा छपच। हाव नी। हा। हा, हा। वो बंडा काई वेगो नी। हाव नी। पण बंडा वेजाया करन बी वाटरो छ। वाटच, वाटच। खरोखर जरूर डोकरी करच। हा, करच रे। कोनी काय? हाव नी। पछी वो घटना काळूरी बी वेगी। वेगी। काळूरो आत्मानी कार्य बढे लागो। बढे, बढे लागो बा। काळ्या धीरे माईती, हा, विश्व तयार कर लिदो। कर लिदो, कर लिदो। कोनी काय? हाव नी। पण हा। तिसरो कार्य। काईच बा। डोकरीरो। हाव। काई व्यो? काई व्यो बाबू? लेलो, लेलो रे मातारो आब नाम। लेलो। नाती माता, माता सता। सत वता जागे मतारे कतारे वीरो। असली एक कथा छ वर। हावा। की बोले काम छे। छेनी, छेनी। कोनी काय? हाव नी। जना। हा। तिसर चवत कथा छ। कुणस बाबू? चवत कथा। हा। फरी डोकरी किमा। हाव नी। काटकेडे सामू। फरी, फरी बा। ओरे पोतेन पकडी, पोतो जमाई बी छ। हाव। सगो पोतो बी छ। छ, छ बाप। काटखेडे सामू याडीन जान फरी रे। माता यो। हनो। काटखेडे सामू फरी। फरी, फरी वा। वंदून बी रोहिदास राठोड। हा। भिक्कूरो छोरा। हाव नी। हा, वो समजे भिक्कू सम फरेवाळ। हा, हा। पण इकला वो मारपेचे अवघड छ। हा, भारी दिखाव छ। कोनी काय? हाव नी। पछ वर छोरान पकडी। हा, पकडी, पकडी। कोनी काय? हाव नी। वर छोरान पकडी तो पकडी। हाव। पछ वो माई दोई जणार तिपट तापट व। हाव नी। डोकरी आपणेन कू पकडच। हाव नी, आपणेन कू पकडच। ललिकल पकडच। हाव। पकडच कू देखा। हा, देखा आप। पछ? हा? वात मानेनी रोहिदास ओरी, वात कोनी माना रो। माता मावे। वात मानेनी। मानेनी, मानेनी। मानेनी, पछ घटना घडे लागी। घडेन लग जावा। कोनी काय? हाव नी। घडेन लग जावा, आव डोकरी पुनस्थिती। हाव। पछ नुकसान करेला। हाव नी। एक दन काय वेगो? काय वेगो बा? जावा क जाय रोई बी। हाव। हानू भेटदार। हाव। दे रोई के रो। हाव नी। पण काय? काय? कटूर विचार वे नी। वे नी। पछ, हा। एक दन असो वेगो। कसो? पाकिटे माईर पिसान गायब राय न याडी करे लागी रे। माता यो, हा, करे लागो। घरे माईर पिसान चोर चोरन ले जाय। हाव। पाकिटेर पिसा माईर सोपट्या चोरी। सोपट्या चोरी। पण वन पूछो कुण चोरो? अरे कुण चोरो रोहिदास? पण गे। केर नाम लिए? केर नाम ली, चोरेर नाम लीस तू। केरीच कोनी लिदो। हा। हा, देवीन भजो। 4000 गमागे वो काळे माई। हाव। 4000 जना दाढी वाळो बकरा वाळो। मोटो आरो तो। कोनी काय? हाव नी। मानेनी, मानेनी। मानेनी। 4000 को कना पडगे को। पडगे को बाबा। मालम छेनी घरान पछ। हाव। धोकेन लागो वरी नानी ना। धोकेन लागो रो माता मावे। धोकेन लगो। लगो, लगो। नानी, आप देख लागो, असी नुकसान मत कर। हा, ये तो अब मार हरदे मसालू छू। हाव। अब दुसरी पुनस्थिती क लागो, म मार तयारी ती जाऊ। हा, ये आप लागो चार गमागे ते दुसरी वणा क लागो 5000 लावू छू। हाव। पण मने म धोकू छू क लागो, मन पाईस तोच लावू छू। बरोबर। हानू धोक लिदो। धोक लिदो। धोकते बराबर। काय आहे वो? वो नाती याडी जरूर पावगी। पावच। पावते बराबर बकरा 5000 लायो उलारे। हा, लायो। लायो नी? अब गुलो। हा। पछ? का? हानू करता करता। काय को? आप डोकरी किम जाव जो कोण देखा। किम देखा नी आप। हा। हा, ऊंच ऊंच आये नी वो। वा, वा। हा, हेटे ऊपर कू जाय। जाते आवत, जाते हा, आवत। हेटे ती ऊंच जाय वाच। पछ? हा वा। काटखेडे सामू। आवगी। आए बाद में। हा, फरी एवढी होतो। एक दन सकूबाई काई बोले लाग। हा। लली छोरीन एक पाट धरा दुजू यर नान किती मोठ कर नानीरी पूजा करणू लागछ। माता यो। के नाकी। हाव। वोन वाटो बारे बार काढू। हा, ओवडी ओवडी काढ तुझा। नानकीस पाट दरा नाकी। हा, दरा नाकी। दरा नाकी, पेलारूच पाट दी दिनी। हाव नी। दी? दी, पिला दिनी। पण ई एक के नाको नानीन। हाव। कटू। हाव नी, वर नानीन दे नी वर। हा, आणि ई लली के नाकी एक मार याडीन। हा, मार याडीन दे दूचू कलाव। वर कन मोर नानकी ती मोठी हेऊ करच। हाव नी। एक एक बकरा लाव करिया, काटू करिया। काटू करिया। आपस येर कनती तो लेल दी। हाव। पण आवो दी वेगी। हाव नी। पण येंदूर दोई रोई मन वेनी। वेनी काटेरो। कोनी काय? हाव नी, एक पेलारू दी दिनी तो आब तो होगी। पच? हा। 12 महिना वेगे, दी वरस वेगे, ऊ तो कनाई ज धणीनी वांझपण, 12 महिना दी वरस वेगे, तन वेल बंद वेगी रे। माता यो बंद। कटुक गाभणच काटेर छी। हाव। लली क मार याडीर पाट में आंगाडीच के नाकी। हाव, काटेर। नाकी चुमक लागो काटेर। अन दोई काई हेपडेर पतो छेनी। दोई सारखीच रेगी बा। देख, ये हाटी तो हाटी, येंदूर पेक्षा सात पट हाटीली डोकरी। हाव नी। पच? हा, एक एक दी कुहे। कुवे। हाव नी। पच कटू आकातर के लागो, तू जणरी कोनी नानी, तोन येनच ले। हा, येनच दे दूचू के लागो तोन। येनच दे दूचू। हाव। लली काई केती? हा। वटा अंगारा। लगा। हा, काटी कोनी। हा, हा। पच? हा। येंदूर मन वेनी। वेनी नी मोट। पण डोकरी काई खेळ कीदी? काई कीदी बा? नती याडी। हा। 3 दन वेगे, हांगणी सुरू वेगी, पाटेन चारो खायेनी, पाणी सुद्धा पियेनी, कोई घडीन मरच जकरन विचार करे लाग रे। माता यो विचार कर। हा, येंदूर काटेर जीव वेनी। वेनी, वेनी। ताजा लटदी हेगी। हाव नी, दी पिला सही देनी करे, हाव। गाभण गाभण के ललत रे। हा। पच वो गाभणी छेनी, जणे नी। जणे नी, मेले। तो आप पच ऊ काई कीदी, ये काई पक्के हेगे। हा। पच ऊ पाटे बीमार पाडी हांगणी। हा। अन चारोई खायनी, 3-4 दन गेना मरच। मरच कोई घडी। पच? हा। वात ज भराई माथे मा, वात भरा घेत रो। नाती मारे रो। पच। हा। कटूर माथेम वात भराई। भराई, भराई। ही हेपडली कोनी, ही से खेळ कलावो नानी रोच। हाव। लली? हा? नानी नामेर अंगारा लगा कलावो। लगा दे कलावो ये ना। आप जीवत होच कलावो। हा, जीवत हे जावच। आब कर कलावो तू, हाव। मरी जा बनू कधी देवा जीवत। हाव नी। आ तू लगा तो सरी। हा, लगा दे कलावो। अंगारा लगा दिने। लगाई, लगाई बा। 5 मिनिटेम हांगणी बंद वेगी, पच पाट ओदन अन खायन लागी रे। माता यो खायला। खायन लगी। पच येंदून कळो डोकरी खूप मोठो झटको छ कलावो। हाव नी। हा, येच पाटेर काटेरो। येनच काटेरो। पच वन लान काटना के। काटो का बेटा? काटो काय? हा, पण तार छेडे बीमार पडी नी। अंगारा लगाय जे भाई। हाव काय? बदलेन बदलो लिदी नी। लिदी, लिदी। लिदी। पच एक रेगी जो कोण किम फरी? हा? पच वर पाटूजी केन दिने? वर पाट। हा, वो पाटेर नाम काय रे? तो, हा। उई पाट असो खेळ किदी। कसो? पच एवढी तिसरे चौथे नंबरेर बेटीन पकड लिदी। पकडी वा। लिदी वर करती। हाव। पच आवी सेनच पकडेल लाग। पकडेल लग जाव। पच? हा। दुसरे नंबरेरी बेटी रे सामू अन याडी अब फरी रे। माता यो फरेला। दुसरे नंबरेरी बेटी सामू फरी। फरी, फरी वा। नबीबाई। हावनी। पछी ओर घरे माई चालेन लगो थोडाफार काईतरी। काटक किटक। हा। हावनी। आवो सो खेळच रच। वा। पछ ऊ बी अरबळा उन ती डोकरीन कबूल लिदी। हा, कबूल लिदी म्हणे। पण कबुली त कबुली, कु कबुली? काई कबुली? याडी? हा। मन तू सुख घडा। हाव। तारे जनामेरी एक अन जानीला न छोडू छू। माता यो। आयो। आयो। हा, ओनी पकडी। पकडी वा। जानीलान देनाकी। हा, देनाकी, देनाकी। कोनी काई? हावनी। देनाकी, देनाकी। हा। पण ई डोकरी बी काई कमी खेळणी छे। हा, भारी खेळणी छे। हा। हा। आऊ डोकरी ऊ पाट जो कोण दिवस वीज कोनी। हा, हा। आ वीज वीज दी देनाकी। हावनी। पछी काई कच? हा। ये दोई भाई काई कच, एक तार अन एक मार। हा, दोई जुडी लेला कलाव। एक एक लेला। हा। एक देनाकी ऊ बी। हावनी। की काई कच, देवीर छ, डोकरीर छ, म काई हालू कोनी, तो 1 रुपया तन ते देऊ लागेल। हा, काईतरी देऊ लागेल। ती काई कच, म दे दूचू। हावनी। लेजो। हा, सुबरीनी। हा। हा। झल लेगे। झल लेगे। ओर खंडिक न वेणू। हा, कोनी हे पण। जीरगी जागे पण जेरो जेन रजू खेरी कन रकाडे। हा, हा, रकाडे, पण रकाडे। हा। वरो काम जरूर करच। हा, जरूर करच। पण आता साले माई। हा। ये डोकरी परिचित लेर। हावनी। कोनी काई? हावनी। अभी परिचित लेर बाद में। काय एक वा? एक जमी, एक मी नारे। हा। आंग अब सपनू आयो, मारो सपनू आयो रे राम याडी माता रो ना सपनू आयो। तारी माईन, हा, मातारो सपनो आयो रे राम, तारी बाईन मातारो सपनो आयो। सुते रे सपनेम याडी नती जाव रे राम। सुते रे सपनेम नाती याडी जाव रे राम, सुते सपनेम नाती माता ये जाव। जान नती याडी तारी बाईन बोले लागू रे राजा, बाईन माता बोले लागो। सुते रे सपनेम नती याडी। हावा। देवी रूपेम गी। गी, गी वा। लुगडा पेरन गी। हावा। देवीरो रूप र। देवी दिकारी। आणि देवीरो रूप र, देवीर साथ र। हावा। आणि साथ बी आज बी छ वन। छ, छ। ओर सपनेम जान वटाडेन लगी। वटाडी बा। जनी आंगे ती याडी याडी कररी। हावनी। जन आंगे ती काई कच? काई कवावो? अदर काई कच? काई की? याडी छेनी। हा। म तो देवी रे राम, याडी छेनी, म तो देवी रे। देवी लुगडा पेरन र। र, र। आणि याडी याडी आंगेती केरी। हावनी। जेना। हा। वदन जो कोणू छडो भुर्या घालन आई। आई, आई बा। अन म तार याडी छेई, म देवी छू। हाव। म मर्यामा छू डायरेक्ट की। हा, मुंडेती केन लग जाव। पण मर्यामा छू केते बराबर। हाव। ई वळखूनी केनाकी। केनाकी बा। पच वत गायब वेगी। वेगी बा। गायब? वेगी। डोकरी गायब वेगी। वेगी, वेगी। पच? हा। दुसरे दन सपने माई। आई, आई। आजी। हावनी। दुसरे दन रे, हा, सपनेम याडी जावो रे राम। दुसरे दन रे सपने चालू रे राम। जान तरी माईन, हा, हा, ओदन काई बोल रे राम, जाना सारे माता काई रे बोल। दुसरे दन सपने माई जान मुजी वटाडेन लग। वटाडेन लग जाव। अन वदन, हा, पेले दन लुगडा पेरन र। हाव। अन दुसरे दन जो कोण बाई मनक्यारो रूप लेलदी, घाघरो, काचळी, कमाणी, भुरिया। हावनी। छडो भुरिया। छडो भुरिया रे मार भेनेरो। छडो भुरिया लेताणी बोलेन लग्गी। हा, बोलतू बोलतू कती उंगऊ। अन म कलागो देवी छू। हाव। अन आब तोन बोलेन आई छू, भेटेन आई छू। हाव। अन आब कलागो म मार भाईपणा सामू फररी छू। हा, म ओवडी जारी छू कलागो मार भाईपणा सामू। आता तो मार नाकेम कलागो छडो भुरिया छ। हाव। पण मारे भाईपणारे राजे माई कलागो, मारे भाईपणारे। हा। ये माई कलागो मन कमाणी भुरिया शोभेवाळो छ। हावनी। काई कियू? कमाणी भुरिया शोभेवाळो छ। म्हणजे आब कमाणी भुरिया शोभान काई देवळ बंधावच, काई कमाणी भुरिया घालून मूर्ती घडावच। काई करच को। काई ओवडी 700-800, 400 PhD कररेच। हावनी। सेन मास्तर, डॉक्टर बणावच। बणा दिये तो कानी घडाई देतो। हा। हाव। से वसो खेळ छ बापू। छ, छ। वो डोकरी चमत्कार खूप छ। हावनी। वो से भावेती धोको। धोको, धोको। हा। अन जरूर तमेन पावच। पावच। तमार छच्या पर नकामे छ जेन कामेन लगावच। हा, कारण म केरो छूं न मारे खूप मोटो ओझा छ। हाव, ओझा। ओझा काई वटान फेक दिनी नी। फेकच। तो वरोई काईतरी वेत जावच। हाव। अन वचच। वेजावच। भरोसो पकोच। पकोच आवच। कोनी काई? हावनी। करताणी कच? काई? भगवान करचू वदन। वा, वा, वा। जावर बाब रामराव स्वामी सुदाम झुपडी वाळो। तारे झुपडी मसवा मारो कैलासे माग टागोर आयो आहे। नाम ले तू डिले न काटा। आवनी बाप रामराव सामे सुदाम झुपडी। तारे झुपडी मसवा मळवोदा कैलासे माग टागोर आयो आहे। कोई धना रमार आए। भगवान भरोसो तारो वियनी बाप पापे सारू अवतार लिदो धर्मे समार। वाह भाई वाह। अरे जब लग मारुती बांधा बेरो खावे से। अब देख देख समार भाया के मजे। तारे भालेन सदार पापी कपटीन देखन मार। नाम ले तू झाडेरो पान हालेनी देव तीन लोक करता। जेव्हा बाया सिद्धेर। अरे वैकुंठे मध जातो देव घरे। घाई मत करो। आज तीन ताल मंदिर मवा जावे जावे आए। नाम ले तू समजदारो भेळ वेगेनी देव सत भगत आय। आवता लागे हुबे रे। वाह। अरे धर्म का तोरिया आवता तीन बांधो रे। सवकनिया बुरुजे आपो नंगार खानो, नंगार खानो रे। बोलू जो बापेर भजनेन, बोलू जो बाप हारे रे हरियारो। हारो। पिवळो रे परे। पिवळो रे परे। अब हारू रंग फूल, गुलाब रंग फूल, रासमाळ आए हो। नामेती समजदारो भेळ वेगेनी बाप सोनू सवांगो मुंग मोर रंगा। अव हरिया बाग रोलाडो। आज काळू कबूतर धुळो बगेलो। नामेती दिलेन काटन। आवनी। बाप। सुरू वांगो मुंगा मोर। आज हरिया बाजे रे लांडो। अब काळू कबूतर। ओवाळू देवी देवतान ओवाळू राम। अजया रे राम। ओवाळू, ओवाळू देवी देवतान ओवाळू राम। अजया रे राम। ओवाळू, ओवाळू। नती मातान ओवाळू राम। अजया रे राम। पंजाब परदेसेती सेवालाल आयो राम। अब या रे राम। पंजाब परदेसेती सेवालाल आये राम। भाया मारो बोल बोल। अजया रे राम। देवाळे मा। पंचन आरती आज हात लेल राम। देवाळे मा। अब या रे राम। सरीन गाईरो भाया, आज गोबर मंगा रे राम। अब या रे राम। गंगा न गोदावरीरो आज पाणी मंगाल रे। रामा जगदंबा काळी नाक पेली रो भाया। दूध कडाल रे रामा चावळे रो खेलो। अजय रे रामा जगदंबाला भोग। साती न समजेन रे भाया। वा, वा। अब येळू पडतू आवगो रामा भाया मारो जोडे जोडे। अजय रे रामा सेवक मारो घोडो भेड़े। ऊंची लंका बाळ रगतेल मासांदो महाबांदो तके रोटी कोरे हनुमान जोड़ा। पारो पड़जू राजा राम अवतारो साथे भगवान। पेरी लंका बाळ रे, ए तुझी लंका बाळ रगते मासांगो रमा बांगो ताके रोटी कोरे हनुमान जोड़ा। तारो पड़जू अवतारो साथे अवतार भगवान। पडरी मारुती राया तोन। अब आयो रे आंजनी रो सोत रे हनुमान घेरो घालो। बोल भवानी की जय। सेवालाल भगवान की जय। रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। आहे प्रसादाचिया वाट, घ्यावे धुवूनिया ताट, सेच घेऊनिया जाईन, तुमचे झालिया भोजन। झालो एक सवा, तुम्हा सांडूनिया देवा, तुका म्हणे चिंत, करू राहिलो विनंत। कुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। भवानी जय।